अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुह। अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन, अम्मा बाद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। ला तुहर्रिक बिही लिसानका लितअजल बिही, इन्ना अलैना जमअहु व क़ुरआना, फ़इज़ा क़रअनाहु फ़त्तबि' क़ुरआना, सुम्मा इन्ना अलैना बयाना। वअन अबी दरदाई रज़ियल्लाहु तआला अन्हु अन्नहु क़ाल क़ाल रसूलुल्लाहि सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इन्नल्लाह अज़्ज़ व जल्ल यक़ूल, अनल्लाह ला इलाहा इल्ला अना, मालिकुल मुल्क मलिकुल मुलूक, क़ुलूबुल मुलूकी बियदी, इन्नल इबाद इदा अताऊनी हव्वलतु क़ुलूब मुलूकिहिम अलैहिम बिर्रअफ़ति वर्रहमा, व इन्नल इबाद इदा असौनी हव्वलतु क़ुलूब मुलूकिहिम अलैहिम बिस्सख़्तति वन्निक़मा, फ़सामूहुम सूअल अज़ाब, फ़ला तशग़ुलू अनफुसकुम बिद्दुआइ अलल मुलूक, वशग़ुलू अनफुसकुम बिज़्ज़िक्रि वत्तज़र्रुअ, औ कमा क़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम। আজকের এই সভার সভাপতি সাহেব, उपस्थित उलमाए किराम, नौजुवक साथियों, भाइयों, बुजुर्गों, दोस्तों, मौलाना शफीकुर रहमान साहब ऐलान करछन कि आमी बीमार, किन्तु जे हिसाबे ताइन ऐलान करछन ओला बीमार नाई, अल्हम्दुलिल्लाह। আজকের যে এই সভার প্রধান অতিথি হযরত মৌলানা তাহিরুল হক সাহাব দামত বরকাতুহুম, তাইন ইনশাআল্লাহ থোড়া সময় পরে আইবা, আর আমরা সবাই মেহমানে মোহতারামের ওয়াজ শুনতাম। বড় সুন্দর আর বড় দামি কথাগুলা তাইন ওয়াজও বয়ান করন, আর কারি নজির সাহেব যে ওয়াজ করছেন আপনারা শুনছেন। আজকে মাদ্রাসার ওয়াজ আর প্রায় 30 জন ছাত্রকে হিফজে কোরআন কমপ্লিট করা উপলক্ষে পগড়ি দেওয়া হইব, দস্তার বন্দি হইব। ওই হিসাবে আমার সামনে খাস করিয়া দুইটা কথা আছে। নম্বর 1, কোরআনে কারীম হিফজ করলে দুনিয়া আর আখিরাত কতটুক লাভ পাওয়া যায়। আর নম্বর 2, এখন যে বর্তমানকের হালত চলে, পুরা দুনিয়ার হালত আর পুরা দুনিয়ার মুসলমানের যে হালত চলে, খাস করিয়া আমরা দেশের ভিতরে মুসলমানের যে হালত আছে ওই সম্পর্কে একটা কথা। আমার ভাই ও বুজুর্গ और दोस्तों, कुरान करीम अल्लाह ताला मुकद्दस पाक पवित्र किताब,
কোরআনের পরে আল্লাহর তরফ থেকে আর কোনো কিতাব আইব না। কিয়ামত পর্যন্ত আল্লাহর যে নিয়ম আর কানুন এ দুনিয়া চলব, এই নিয়ম কানুন শরীয়তের আহকামগুলা কোরআনে করিমের ভিতরে বয়ান করা হয়েছে। কোরআনে করিম আল্লাহ তাআলা নাজিল করছেন আসলে হেদায়েতের জন্য, হুদাল লিন্নাস, সমস্ত মানুষ কি রকম হেদায়েত পাইব এই কথাগুলা কোরআনে করিমের ভিতরে বয়ান করা হয়েছে। হেদায়েত হাসিল করতে গেলে কোরআন করিমকে বুঝতে লাগবো, কোরআন করিমের মিনিং মানে মতলব বোঝাটা জরুরি হইব। কিন্তু কোরআনে করিম ওই রকম কিতাব যে আমরা যদি কোরআনে করিমের মানেটা বুঝি না, খালি রিডিং করি, খালি আমরা তিলাওয়াত করি, তবু আমরা সওয়াব পাইতাম। আর একটা হরফ তিলাওয়াত করলে কম সে কম 10টা নেকি পাওয়া যায়। আল্লাহ রাসূল সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লাম উদাহরণ দিয়া কইছেন, লা আকুল আলিফ লাম মিম হারফুন, আলিফুন হারফুন, লামুন হারফুন, মিমুন হারফুন। আমি কইয়ার না कि अलिफ लाम मीम एकटा हरफ, बल्कि अलिफ एकटा हरफ, लाम और एकटा हरफ, मीम और एकटा हरफ शब्द। अलिफ लाम मीम यदि আমরা পাঠ করি, আমরা যদি পড়ি, তে কম সে কম 30টা নেকি পাওয়া যাবে। কম সে কম 30টা নেকি পাওয়া যাবে। বিসমিল্লাহির রহমানির রহিম কোরআনে করিমের একটা আয়াত, আর এই আয়াতের ভিতরে 19টা শব্দ আছে, 19টা হরফ আছে। কোন মুসলমান যদি বিসমিল্লাহির রহমানির রহিম পড়ে, ওযু থাকুক না থাকুক, খালি বিসমিল্লাহির রহমানির রহিম পড়লে কম সে কম 190, 10 কম 200 নেকি পাওয়া যায়। 10 কম 200 নেকি পাওয়া যায়। ওই জন্য আল্লাহ রাসূল সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লামের জামানাত আর তারপরে আজ পর্যন্ত সমস্ত মুসলমান কোরআনের লোগে মোহাব্বত, সমস্ত মুসলমানের দিলের ভিতরে কোরআনের প্রেম, কোরআনের মোহাব্বত আর কোরআনের লোগে ইশক পাওয়া যায়। এই কিতাব সম্পর্কে আল্লাহ তাআলা বয়ান করছেন যে এই কিতাবকে আমি নাযিল করছি আর এই কিতাবের হেফাজত আমি করতাম। আল্লাহ তো আসমান থেকে দুনিয়াত আসিয়া কোরআনে করিমের হেফাজত করে না, বলকে হেফাজত করার জন্য আল্লাহ তাআলা এই মাদারিস গুলার কিয়াম, আল্লাহর বান্দা হকল মাদ্রাসার কিয়াম করছেন, মাদ্রাসা কায়েম করছেন। আর ওইগুলা মাদ্রাসার ভিতরে কোরআনে করিমের শিক্ষা দেওয়া, ওই বাচ্চা কোরআন ইয়াদ করে, শুদ্ধ কোরআন পড়ে, আর আলিমানা কোর্স যাওয়ার পরে কোরআনের যে মিনিং, কোরআনের মতলব, কোরআনের তাফসীর কোরআনি হয়। আল্লাহ রাসূল সাল্লাল্লাহু আলাইহি সাল্লামের জামান থেকে আজ পর্যন্ত একটা কথা আপনারা ইয়াদ রাখবা যে আমরা যদি কোরআন পড়তাম পারছি না, কিন্তু আমরা দিলের ভিতরে কোরআনের প্রতি যদি মোহাব্বত থাকে, আর হাসা আপনারা দিলের ভিতরে কোরআনের প্রতি মোহাব্বত আসে, যদি কোরআন প্রতি মোহাব্বত হইতো না, তে নিজের কাম কাজকে সারিয়া, নিজের ডিউটিকে সারিয়া এই মাদ্রাসার পিন্ডালো আইয়া বইলা না। আপনারা দিলের ভিতরে যদি কোরআনের মোহাব্বত হইতো না, তে 2টা ডাক দেওয়ার লগে লগে প্রায় 2 লক্ষ টাকা আপনারা মাদ্রাসা দান করলা না। আমার মুসলমান ভাইও, কোরআনের লগে যার মোহাব্বত থাকে, তাই কম সে কম দুনিয়াত একটা লাভ টাইম পায়। হে লাভটা হইল যে ইনশাআল্লাহ মরার সময়
उनार मुख तकी कलमा बार हইব मोरार आगे कलमा पढ़बो और कलमा उनार अंतिम कलाम अंतिम खोता हইব और कुरान हदीसेर भितरे आइছে अल्लाह रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान करছেন मन काना आखिर कलामिही ला इलाहा इल्लल्लाह दखलल जन्नह जे मुसलमानेर सप्तकी आखिरी खोता मोरार आगेर जे खोताटा ए खोता यदि कलमा तय्यबा हो कलमा पढ़ के जो इस दुनिया से जाएगा अल्लाह उनारे डायरेक्ट अल्लाह ताला जन्नत में जगह देगा। আমার ভাইও আমরা দেশের একজন বড় এমপি अटल बिहारी वाजपेयी जमाना मध्य प्रदेश की राज्यसभार एकजन एमपी होता सिकंदर बख्त सिकंदर नाम मुसलमान नाम मुसलमानेर नाम और उनी हसा हिसाबे मुसलमान असला किन्तु उनार इस्लामेर कतटुक शुद्ध इस्लाम आसिल उनार जे बीवी उनी असला एकजन हिंदू महिला उनार सेले मेर नाम बिल्कुल हिंदू बायर लाखान नाम उनार बाड़ीर भितरे बाजाब्ता मंदिर आसिल देवी दुर्गा मूर्ति का पूजा होता था टाइम लास्टे गया केरलेर गवर्नर हইছেন अटल बिहारी वाजपेयी जमाना उनी कैबिनेट मिनिस्टर आसला बीजेपी एमपी राज्यसभा ताइन सम्पर्के किताबो घटना आसे के तार बाड़ी यदि कोनो मुसलमान जाइतो और गिया कइतो के सर আমরা অমুক गांव ताकि आइसी আমরার गांवर भितरे एलाकार भितरे मस्जिद मकतब मदरसा दीनेर किछु काज करते लगे अपने थोड़ा फंड दान करबा एमपी फंड ताकि किछु दिलाइबा ते ताइन कइतो कि आमी मुसलमानेर काज करी ना অতটুক ईमान कमजोर किन्तु मरार आगे ताइन बीमार पड़छन और बीमारीटा की पैरालाइसिसेर बीमारी बड़ो कष्ट बड़ो तकलीफ मानुष उनार बीमार देखार जन्ने उनार बाड़ीत आइछन आने वालार भितरे एकजन कारी साहब इयादतेर जन्ने बीमार देखार जन्ने एमपी साहेबेर बाड़ीत आइछन कारी साहेब कइला कि सर आप तो बहुत बीमार हैं आपको बहुत कष्ट और तकलीफ हो रहा है आपका यदि इजाजत और आपका अनुमति हो अपना यदि परमिशन থাকে तो আমি আপনার রুমে বসিয়া थोड़ा कुरान तिलावत करताम তাই কইলা कि ठीक আছে कारी साहब আপনার আমি शुक्रिया अदा करमु अपने कुरान तिलावत करोगा कारी साहब ने कुरान तिलावत किया जितना टाइम तक कुरान तिलावत करछन तान कष्टटा कम হয়ে গেছে परेशानीटा कम হয়ে গেছে बड़ो आराम पाইছন कारी साहब तो तिलावत शेष করার পরে কইছন कि सर এখন আমি বাড়ি যাইতাম আমার সময় না एमपी साहब ने कहा कि कारी साहब प्लीज आप जितना टाइम कुरान पढ़े हैं बड़ो भालो लगसे और कष्टटा बहुत कम हो गेছে अल्लाह के वास्ते अपने डेली आमार बाड़ी आइया डेली अपने कुरान तिलावत करबा आमी अपनार बड़ो शुक्रिया अदा करब कारी साहब को एक दिन आइछन এখন সময় না ওই জামানাত আজকাল के लाखन मोबाइलेर जमाना आसिल ना ताइन सुदैस हरमेर जे इमाम साहब अब्दुर रहमान अस-सुदैस उनार कैसेट आनिया दिसन एक टेप रिकॉर्ड दिसन कि सर आप जब तिलावत सुनना चाहें तो कैसेट टेप रिकॉर्ड में लगा लेंगे और तिलावत चालू कर देंगे स्विच ऑन करेंगे तिलावत सुनते रहिएगा इंशाअल्लाह अपना कष्टटा कम होइबो तो वो कुरान तिलावत सुनते थे मोरार थोड़ा आगे को एकजन मुसलमान और कोई एकजन बड़ो मानुष आइसन
तारा कोईसन के सर आप बीमारी से सही हो जाएंगे, ऊपर वाला आपको सुस्त दान करेगा और तारपरे को एक बड़ो बड़ो प्रोजेक्ट आसे ए काजटा करतम ओई काजटा करतम ताइन কইলা के बाबा रे এখন আমার কাজ করার সময় রইছে না, এখন আমার কাজ করার সময় রইছে না, আমি তো মাত্র কয় এক ঘন্টার মেহমান রইছি আর আল্লাহর ওয়াস্তে এখন দুনিয়ার কথা আপনারা কইবা না, দুনিয়ার কোনো কথা আপনারা কইবা না, আমি এখন কোরআনের তেলাওয়াত শুনতাম ভিতর তাকি আমার বড় কষ্ট হইতেছে আর তাই নিজের হাত দিয়া ইয়াসিন শরীফের ক্যাসেট টেপ রেকর্ডও সেভ করছন, সুইচ অন করছন আর ইয়াসিন শরীফের তেলাওয়াত শুনতে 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 উনার মতটা হইছে। সুবহানাল্লাহ। আমার ভাই ও বুজুর্গ ও দোস্ত, অত বড় পাপী মানুষ, অত বড় গুনাহগার, যার বিবি গैर মুসলিম, যার ছেলে মেয়ে गैर মুসলিম হিন্দু, যার বাড়ির মন্দির, যার বাড়ির দেবী দুর্গা মূর্তির পূজা হইতো, কিন্তু উনার মত কত ভালো মোবারক মত, সুন্দর মত। ইউপির একজন মৌলানা সাহেব, উনার দিলের ভিতরে একটা খেয়াল আইলো कि অত ভালো মত কি রকম হইছে, উনি তো বহুত ভালো মুসলমান আসিল না। तो मौलाना साहब एमपी साहब के भाई के पास गए और जाकर एमपी साहब के बारे में मालूम किया कि एमने तो उन्हीं कोनो भालो मुसलमान ना और देखा तो बड़ो पापी आसला, बड़ो गुनाहगार आसला, किंतु ओ तो भालो मौत की रकम हुई। हमार नौजवान साथियों, मुरब्बी हजरात, यदि आप लोग मेरी बात को समझ रहे हैं तो सुनिए उसकी कहानी और আমরা দিলের ভিতরে কোরআনের কতটুক मोहब्बत হইতে লাগে, আমরা আজকে ইনশাআল্লাহ ওত্তাকি বেশি मोहब्बत কোরআনের আমরা দিলের ভিতরে নিয়া আর ওন্তাকি বাড়ি যাইব ইনশাআল্লাহ। হইব তো ইনশাআল্লাহ। তার বাইয়ে কইলা যে মৌলানা সাহেব উনি তো হাসা কোনো ইসলামী কাজ করতো না, কিন্তু উনার বইনের একদিন बियार कापड़ नेवा जुन्ने घर में शादी थी, बहन की शादी है, कपड़ा लेने के लिए एक बड़ी दुकान में गए, कापड़ एक बड़ो दुकान, ए दुकानों के सुन जावर परे बिया शादी जो तो कापड़ नीते लगे, कापड़ किना शेष लास्टे किया उनार अम्मा कइसे कि ओ आमार अब्बा आमी तुम्हार बोइन के एकटा कुरान शरीफ जहेजो देता, बहुत सामान देते हैं, फर्नीचर ये वो देते हैं, इसी तरह से एक कुरान भी उसको जहेज में देना है और कुरान के ऊपर तो एक जुजदानी लगेगा, एकटा कोवर देते लगे ते ए जुजदानी जोने तुम्हें थोड़ा कापड़ नहीं। तो एमपी साहब ने दुकान के मालिक से सेठ से कहा कि सेठ साहब ओए ये मकसद है कुरान का जुजदानी बनाना है, जुजदानी जोने अपने एकटा कापड़ दिलौका। दुकानदारे बुझला के कम दामी कापड़ दिले काम ओई जाइबो, तो ओई जमानार 15 বা 20 টাকা मीटर एकटा कापड़ आनिया दिसन। एमपी साहब ने कपड़ा के थान को कापड़टा हाथों निसन, नेवार परे कापड़ के खूब भालो मते देखसन, बादे कइला कि सेठ साहब एक कापड़ेर दाम कत, एक मीटर कत, कइला कि 15 টাকা বা 20 টাকা, पूरा सही कीमतটা আমার याद নাই, আমি নিজে কিতাব পড়ছি আর এখন পর্যন্ত এই কিতাবটা আমার কাছে আছে। তে এমপি সাহেব কইলা कि কাপড়ের দাম কত, কইছেন 15-20 টাকা, একবারে मामूली কাপড়, कम दामी কাপড়। एमपी साहब राग में गुस्से में आया और कपड़ा का जो थान था, जो कापड़ था, उसको जोर से फेंका और कहा सेठ साहब আপনার কি কোনো শরম নাই, লজ্জা লাগে না, আমার বইনের বিয়া আছে, আমি 700 টাকা মিটার, 1000 টাকা মিটার আমি আমার বইনের কাপড় লছি,
1000 টাকা মিটার করিয়া 700 টাকা মিটার করিয়া আমি কাপড় লইছি আর আমার আল্লাহর কালামের জন্য আমার আল্লাহর কিতাবের জন্য 20 টাকা মিটার কাপড় লইমুনি তোমার শরম লাগছে নানি তোমার দোকানের ভিতরে সবটা কি যে দামি কাপড় আছে ওই কাপড়টা আমারে দই उस कापड़ से हम अपनी बहन के कुरान का जुजदानी बनवाएगा मेरे भाइयों बुजुर्गों और दोस्तों कुरान लोगे मोहब्बत हासिल अल्लाह उनार मोहब्बत का कबूल करसन और मनो को एक टाइम का कबूलियत टाइम हासिल अल्लाह उनार मोहब्बत के उनार मुक्त की जो खुताबार हुई अल्लाह ने उनकी बात को कबूल किया और ओतो पापी हुआर बादे ओतो बड़ो गुनाहगार हुआर बादे मोरार आगे यासीन शरीफेर तिलावत हुनते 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 उनार मौटा ओइसे और दुनिया से यासीन शरीफ सुनते सुनते वो अल्लाह के पास पहुंचा मेरे भाइयों बुजुर्गों और दोस्तों अपनारा आज के हिफ्जेर प्रोग्राम हाफिज যে ছাত্রগুলা হাফিজ হইছেন তারা আমরা সম্মান করতাম তারাকে আমরা ইজ্জত দিতাম তারার মাথাত আজকে দস্তার রাখা হইব पगड़ी देवा হইব हिफ्ज के प्रोग्राम में कुरान के प्रोग्राम में आए हैं अल्लाह के वास्ते আমরা সবার দিলের ভিতরে কোরআনের मोहब्बत হইতো আমরা সবে কোরআন পড়ার চেষ্টা করতাম কোরআন যদি পড়তাম পারি না ते अपनारा यदि जानन ते तो ठीक आसे और यदि जानन ना ते तो मौलाना अब्दुल शहीद साहब लश्कर पता ताइन आइसन मरकजर लोगे बहुत बाला संपर्क सिराज बाईर एक प्रोग्राम चले हर जबान पे कुरान हर दिल पे कुरान जाने ना अपना ए लंका इलाका इस्लाम बस्ती